বেশি বেশি অত জটিলতায় যাবে না। একটা করে নাম লেখা আছে, টাকা তুলবে, তার টাকাটা পাচ্ছে দিয়ে। Yeah. Please start again. Sorry for first time. I hope. Last I hope. two in the time of 2018, I am running the Zoom, but today also that also we trouble. I don't know how it. Okay, please. So मैंने जैसा बता रहा था कि दोनों तरफ से गलतियां हो रहा है अभी। Yes. अभी और कुछ इनपुट मुझे दीजिए, आप लोग की तरफ से मुझे और कुछ सुनना है। सर सर माइसेल्फ शिवनाथ हेलो। बनर्जी। हेलो सर। या आई एम लिसनिंग, प्लीज। হ্যাঁ স্যার, আমি বলছি কি বাংলায় বললাম। হ্যাঁ হ্যাঁ, বাংলায় বলুন, কোনো অসুবিধা নেই। হ্যাঁ, আমি বলছি কি আমি আমি জিএসটি 2017 সাল থেকেই দিই। তার আগে সার্ভিস ট্যাক্স দিতাম। कैसे? তার আগে শুধু সার্ভিস ট্যাক্স দিতাম, কারণ তখন লিমিট ছিল 10 লাখ প্লাস হলেই সার্ভিস ট্যাক্স দিতে হবে, আমি দিতাম। তারপরে আমার 2017 থেকে জিএসটি হয়েছে। জিএসটি আমি প্রথম 2 মাস বাদ দিয়ে, মানে জুলাই আগস্ট ওরা রিভার্স মেকানিজমে কেটে নিয়েছিল, সেপ্টেম্বরের থেকে আমি জিএসটি দিয়ে যাচ্ছি। তাও আমার কাছে চিঠি এসছে। চিঠি আসার পরে আমি আজকে যখন ওদেরকে প্রমাণ দিতে যাই যে আমি জিএসটি দিয়ে এসছি, আমি চালান টালান সব নিয়ে যাই, জিএসটি চালান সেই সময় থেকে এখন অবধি ওরা রিসিভ করতে না করে, রিসিভ করবে না বলছে। ওরা সেই हाथ जोड़ के पूछता है আমি কাল हम रिटायर ट्रांसफर हो जाएंगे, हमारा कल लास्ट डेट है, प्लीज हमको तंग आप अपलोड कर दीजिए, हम जानता नहीं है कुछ, मुंबई से की डीडीसीसी क्या भेजा भेजा है, हम भेज दिया, हम कुछ नहीं जानता इसका बारे में, मेरा कोई नॉलेज नहीं है, हम कुछ नहीं कर सकता है। हम पूरा कागज लेके गया था, प्रूफ लेके, जे हम जीएसटी दे रहे हैं, आप देख लीजिए। ये मेरा चालान नंबर, ये समुच्चा लेके गया था। कल मैं चालान नंबर आपको दिखा रहा हूँ। 2017, 2019, 18-19, 2019-20, 2020-21, 2021-22, फिर भी मेरे को चिट्ठी दिया और वो कोई बात सुनने के लिए तैयार नहीं है। मेरा जो मैं जो पेमेंट किया वो कहाँ गया, वो क्यों मांग रहा है मेरे से, मैं तो दे दिया जीएसटी। अभी आपको मैं बोलूं? हाँ बोलिए सर। Although you are Bengali, but I am telling in Hindi so that others can also. ओके सर, ओके सर। अभी आपका जो केस है, इस केस में आपने आपका जीएसटी रजिस्ट्रेशन ले लिया, आपने जीएसटी चार्ज किया और आपने जीएसटी रिटर्न भी फाइल किया। हाँ। आपने हर महीना जीएसटी 1 फाइल किया। हाँ। क्वार्टरली जीएसटी 3 भी फाइल किया। हाँ। और आपने क्वार्टरली जब जीएसटी 3 भी फाइल किया तो आपने पेमेंट भी कर दिया तुरंत। हाँ। एक चीज आप बताइए, आपका ये एजेंसी छोड़ के और कोई बिजनेस है क्या आपका? कुछ नहीं है सर, खाली एलआईसी, जीआईसी एंड म्यूचुअल फंड्स। एलआईसी, जीआईसी एंड म्यूचुअल फंड, वेरी गुड। तो आपका केस में जो है, आपका केस में आपका सारे के सारे डॉक्यूमेंट्स आप मुझे भेजिए। जो जीएसटी ऑफिस कहाँ पे आपको देने पड़ेगा? सिलीगुड़ी। শিলিগুড়ি में। बोलो बोलो बोलो। अरे प्लीज। डिस्टर्ब। I think anybody who is receiving the phone call, you may kindly mute your. Yes. So may I start now? Yes, yes, yes. Yes. तो आपका ये शिलीगुड़ी में आप जमा किया है, माने आपका शिलीगुड़ी में जमा हो रहा है। तो आप एक काम कीजिए, आप मुझे भेजिए ये सब कागज।
तो मैं देख के आपको चिट्ठी बना के दे दूंगा, वो चिट्ठी आप ईमेल से अपलोड कर दीजिए। ठीक है सर। और एक मैं आप सभी को बोल रहा हूँ एक चीज, जीएसटी अथॉरिटी जो भी आएंगे आपका पास, या जो भी बोलेंगे कि आप मेरा दफ्तर में आके इसको केस को सॉल्व कीजिए, हम लोग तो केस को सेटल कर देंगे, आप इतना रुपया दे दीजिए, ये कर दीजिए, कोई एक पैसा नया पैसा भी मत देना। ठीक है सर। ठीक है? नो, ठीक है नथिंग नथिंग अंडर द टेबल। सर। ओके सर। क्योंकि अभी सिस्टम ऐसा हो गया है कि अंडर द टेबल देके आपका फाइल क्लोज नहीं होगा। एक बार जब कंप्यूटर में चढ़ जाता है फाइल, वो फाइल को ऑफिशियली क्लोज करना पड़ता है। Nobody can say that, okay, you pay me this much and I will take care of your file. ठीक है Am I सर। clear? सर हाँ, ये लेकिन हेलो। इग्नोर कर दिया लेने में, मेरा डॉक्यूमेंट्स लेने में इग्नोर कर दिया। कोई बात नहीं, डॉक्यूमेंट्स अगर लेने में इग्नोर करता है तो वो आप अपलोड कर सकता है, हाँ, आप मेल अपलोड से डाल। करेंगे। हम हाँ, सीए मेल का से साथ आप। बात किया, मेरा सीए भी गया था मेरा से। यस। वो तो बोलता है, वो ऐसे बोला, जे हमको मत फंसाइए, हमारा कुछ ज्ञान नहीं है इसका बारे में, हमको मुंबई से आया है ऑर्डर, हम आपको भेज दिया। तो मेरा सीए बोला आप सेक्शन 40 क्या 74 दे दिया, इनका तो प्रेस्टीज का बात है। और ऑफ अब कोर्स फर्स्ट डे। हम्म। सेक्शन 74 में देना नहीं चाहिए था फर्स्ट ऑफ ऑल। हम्म। विदाउट इंक्वायरी हाउ कैन दे गिव इट अंडर सेक्शन 74? नहीं नहीं, हाँ, वो वही। लोग को सेक्शन 74 ही मालूम है सर। देखिए ये है मेरा नोटिस। और उसका ये हमारे साथ हमारा सीए भी गया था। हम्म। तब वो बोलता है, मिस्टर बासु हम लेंगे नहीं, प्लीज हमको छोड़ दीजिए, हमारा कोई नॉलेज, हमको ऐसे भाषा में बोला, हमारा कोई ज्ञान नहीं है इसका बारे में, मुंबई से आया हम आपको भेज दिया, ये ठीक बोला। है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। आपका जो सीए है आप उसको बोलिएगा कि आप इसको ईमेल से फाइल कर हाँ, ईमेल से ही दीजिए। वो बोला। और एक चिट्ठी बना के फाइल करने पड़ेगा, एक फॉरवर्डिंग लेटर बना के आप फाइल कीजिए। वो फॉरवर्डिंग लेटर में पूरा चीज को एक्सप्लेन कर दीजिए और टेबुलर फॉर्म में आप जमा कीजिए। टेबुलर फॉर्म मीन्स दैट फॉर सिंस व्हेन यू हैव स्टार्टेड, आप जब से शुरू किया फाइलिंग करने का, हाँ। एकदम डिटेल्स पूरा दे दीजिए उनको। हाँ, तो मतलब रिटर्न का कॉपी भी अपलोड कर देंगे। रिटर्न का कॉपी अपलोड करने का दरकार नहीं है, वो कॉपी उन लोग का पास होगा, लेकिन आपका चिट्ठी जो है वो टेबुलर फॉर्म में आप पूरा एक्सप्लेनेशन देके आप फाइल कर दीजिए। हाँ सर, वो टेबुलर फॉर्म में ही था, देखिए ये हाँ। हाँ, ऐसे ही था टेबुलर फॉर्म में। बस ये आप फाइल कर दीजिए उनका पास। हाँ। फाइल करने से वो लोग आपका फाइल क्लोज कर देंगे। अच्छा, ठीक है सर। ठीक है? सर हेलो। और हेलो। अगर थैंक यू क्लोज सर। नहीं होता है तब आप हाँ हमको सर। फोन कीजिएगा। हाँ सर, हम बोलेंगे। हाँ, হ্যালো, আমি बोलिए সুদীপ बोलिए চক্রবর্তী। बोलिए। স্যার, আমি বাংলায় দু বলো, হাজার বাংলায়, আপনি বাংলায় বাংলায় বলছি, বলুন, বাংলায় বাংলায় বলুন। বলছি, হ্যাঁ হ্যাঁ। বাংলায় বলছি স্যার, আমি জলপাইগুড়ি স্যার। হুম। আমি স্যার Very 2000 good. যখন শুরু হয় স্টেট অফ স্টার্টিং, আমাকে ইউটিআই মিউচুয়াল ফান্ড থেকে বারবার প্রেসার করছিল যে জিএসটি নাম্বারটা নিতে হবে, এবং हम्म, তারপরে আমি জিএসটি নাম্বারটা নেই, এবং প্রথম 3 মাস আমি প্রপার ওয়েতে ট্যাক্স এবং হচ্ছে আপলোড, সমস্ত কিছু আপলোড করি। তারপর हम्म, স্যার একটা সার্কুলার আসে যে বিলো 20 লাখ কোনো প্রয়োজন নেই, আপনি যেটা বললেন প্রথমেই, প্রয়োজন নেই। তখন আমি জিএসটি ডিপার্টমেন্টের কাছে অ্যাপ্লাই করি যে আমার তাহলে যেহেতু প্রয়োজন নেই, তাহলে আমারটা ক্লোজ করে দেওয়া হোক। তো ওরা हम्म, সেটা ভেরিফিকেশনের পরে ক্লোজ করে দেয়। हम्म, তারপর স্যার আজকে যখন আমার কাছে লেটারটা এলো, তখন দেখা গেল স্যার যে আপ টু 16-17 থেকে 19-20 পর্যন্ত আমার 21 পর্যন্ত আমার ইনকামটা বিলো 20 লাখ ছিল। हम्म, কিন্তু ওরা আমাকে 21-22-এ এসে আমার ইনকাম অ্যাবাভ 20 লাখ হয়েছে। ওরা আমাকে পুরো টাকাটার উপরে, অর্থাৎ 17-18 থেকে এই 21-22 পর্যন্ত পুরো টাকাটার উপরে 18% রেটে ওরা আমাকে জিএসটি চার্জ করে ওরা আমাকে 74-এ দিয়ে দিয়েছে। notice দিয়েছে। এবং এটাও যে হ্যাঁ স্যার, আমি এখনো জিএসটি নাম্বার নতুন করে নেইনি, আমাকে বলছে নিতে।
আমরা স্যার এখান থেকে কোনো রকম কিছুই বুঝতে পারছি না যে কি করলে ঠিক হবে। হ্যাঁ, সেই জন্য আমি কিছু নেই স্যার, আমাকে একটু স্যার একটু গাইড করুন। দেখুন, আইনটা ইজ ভেরি ক্লিয়ার। আইনটা বলছে যে যতক্ষণ আপনার টার্নওভার 20 লাখ টাকা না হবে বছরে, ততক্ষণ আপনার জিএসটি নেওয়ার দরকার নেই। আপনি ধরুন মনে করলেন যে আমার এই মাস অবধি 18 লাখ হয়ে গেছে টার্নওভার, সঙ্গে সঙ্গে আপনার পরের পরের মাসে গিয়ে জিএসটির জন্য অ্যাপ্লাই করা উচিত ছিল। Sir, we are not understanding. We are not understanding. Okay, okay, okay. Okay, yes, yes, yes. So what has happened is, in the case of this person from Jalpaiguri, Yeah. he had taken GST registration, and Okay. he had charged GST, and he had filed the GSTR 1 and GSTR 3B for the first 3 months. But later on, the circular was circulated by the mutual fund houses and LIC and GIC that if you do not have your income above 20 lakhs, there is no need to take GST registration. So this gentleman then approached the authorities for cancellation of the GST registration. Mhm. Now, once the GST registration gets cancelled, the authorities cannot, on a retrospective basis, levy any penalty, interest, or GST on the dealer whose registration got terminated. But in this case, what I have been given to understand, that this gentleman's turnover from 2021 was more than rupees 20 lakh, and he failed to take the GST registration then. And that is why the department has opened his file, and the department has issued him notice under section 74, asking for payment of GST at the rate of 80%, along with the interest and penalty, right from the beginning. That is, since when the registration under GST was terminated, from that day onwards, he has been asked to pay the taxes and penalty and interest. Am I correct, Mr. Chakraborty? সুদীপ চক্রবর্তী, হ্যালো, সুদীপ দা কোথায় গেলেন? লাইন চলে গেছে নাকি? ইয়েস স্যার, মিউট হ্যাঁ, কাটা। ঠিক আছে। যেটা Yes. বললো Also- সেটা also- ঠিক। So why, sir, then why can I do, sir? One request to all the participants, please, whenever you will be speaking, please switch video चालू कीजिए, so that चौधरी जी का आंसर देने में इजी होगा। हाँ, आपको क्या करना होगा सर? वीडियो ऑन करना चाहिए ना बॉस। अरे आपको ये पूरा काला है स्क्रीन। सर See, अभी आपको क्या करना चाहिए सर? या बस यस। ऐसा है कि चक्रवर्ती बाबू, आपको आपका जो डिफॉल्ट हुआ है वो है कि आपका जब टर्नओवर अधिक हो गया था 20 लाख से, आप तब भी जाके जीएसटी रजिस्ट्रेशन नहीं लिया। आपने तो एक बार लिया था, फिर आपने उसको टर्मिनेट कराया, फिर जाके आपको जब लेना था तब आपने नहीं लिया। इसलिए आपका जो हुआ है कि दे हैव पेनलाइज्ड यू and they have issued the notice under section 74. Yes. Now how to resolve it? Now this time Sudipda needs the solution. Now the solution is only thing, the solution is you have to pay the taxes. There is no way that you can avoid the taxes, and you have to convince the authorities there that up to the year 2019-20, my income was below the threshold limit. So
I did not take the registration then. But yes, I was liable to take the registration in 2021 when my session limit crossed 20 lakh. And it was my ignorance, and due to COVID, the thing, I was also, but you have to take some sort of alibi. You see, Yes, the thing is that was the COVID era. So you have to say that yes, because COVID and all these things, it was not possible for me to focus on this issue, on this particular subject. And by the time my turnover crossed 20 lakh, it was too late for me to take the registration. So I failed in taking the registration, and I am liable to pay taxes from that particular year onwards. So I will pay the taxes from 2021, but you have to waive the taxes and penalties and interest prior to that period. You cannot charge retrospectively, you have to charge prospectively from 2021. সুদীপ দা বুঝতে পারলেন ব্যাপারটা? বুঝতে পেরেছি স্যার। তো এবার আরেকটা জিনিস স্যার বলছেন, একদম সোজা কথা বলি শুনুন, আপনার যদি ওখানে কোনো চার্টার অ্যাকাউন্টেন্ট থাকে, সে যদি এই কাজটা করে আচ্ছা। দেয়, আপনি তার সাথে যোগাযোগ করুন। আর যদি এই স্যারের সাথে আপনি করতে চান, তাহলে স্যারের সাথে যোগাযোগ করুন। এটা চয়েস ইজ ইয়োর, চয়েস ইজ ইয়োর। ঠিক স্যার। গৌতম দা, আমাকে না শুধু আমি অফিসে যখন গিয়েছিলাম, ওরা আমাকে জিজ্ঞেস করেছিলাম আমি যে এই 20-21 পর্যন্ত তুমি আমাকে টানলে কেন, এই জায়গাটা তুমি কেন টানলে আমাকে, ওটা তো আমার হয় না হিসাব মতন। ওরা বলছে যে আপনাকে আমাদের জিএসটির যে কোডে যে ডেফিনেশন আছে, সেখানে আপনাকে এজেন্ট ধরা হচ্ছে। এজেন্ট মিন পার্সন। সেই এজেন্ট পার্সন যখন হবে এবং আপনি যে কোনো অন্য স্টেট থেকে যখন ব্রোকারেজ পয়সাটা পাচ্ছেন, সুতরাং আপনাকে 1 টাকার উপরে হলেও ট্যাক্স দিতে হবে। সেই জন্য আমরা এটা বসিয়ে না, ওই সার্কুলেশনটা দেখিয়ে দিতে হবে যে এখানে 20 লাখের উপরে দেওয়া যাবে না। যেটা এমপি যে সার্কুলারটা দিয়েছে, সেই সার্কুলারটাকে দেখাতে হবে। গৌতম দা, আমাদের কাছে সার্কুলেশনটা নেই, একটু পাঠিয়ে দিলে খুব ভালো হয়। হ্যাঁ, আমার কাছে আছে, আমার কাছে আছে, আমি আচ্ছা, হোয়াটসঅ্যাপে দিয়ে দেন স্যার, হোয়াটসঅ্যাপে দিয়ে দেন, হ্যাঁ গ্রুপে। ঠিক আছে, আর স্যার জিআইসির কমিশনের উপরে, জিআইসির কমিশনের উপরে জিএসটি আছে? নো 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 না, তো এলআইসি এন্ড জিএসটি কমিশনে কোনো ইয়ে নেই, জিএসটি নেই। একটা ক্লিয়ার সবাইকে বলছি, এভরিথিং আই হ্যাভ ক্লিয়ারলি that if those people who are interested to solution your problem with this our expert, they can take advice who are willing to do in your accountant, your resource. You can take your decision, karon because everybody has different issue, and drafting should be not one drafting will not work for another. So everybody totally separate. So those people are interested to resolve your matter with our expert. So you can clearly tell us, or who are only just your जो लोग आप लोग सुनने के लिए आया है, वो सुनने में कोई मतलब नहीं है, कोई फायदा नहीं होगा कि आपका सॉल्यूशन चाहिए। आपका पेनल्टी हो गया तो अभी आपका उसी का जवाब उसी ढंग से देना पड़ेगा, नहीं तो जीएसटी मानेगा नहीं। आपका ऑलरेडी फर्जरी केस तो लगा दिया, फर्जा तो आप लोग बन गया, तो उसका जवाब वही लेटर से देना पड़ेगा। एक क्लियर बात है, जो लोग चाहते हैं वो सीधा यहीं पे बोलिए, नहीं तो आप लोग सुनने कोई फायदा नहीं है, आपका ये काम का चीज नहीं होगा। ये सर जो बोले बात में बोलेंगे, राइटिंग में वो अलग होता है, क्योंकि रिटर्न आपका केस का ऊपर डिपेंड करेंगे आपका डॉक्यूमेंट क्या है। Am I right, sir? Absolutely. Each individual's document will be separate. একটা কথা বলি গৌতম দা, যদি যে টাকা নাই দিই, এটা কি করতে পারে লাস্ট? হ্যাঁ, জেলে অনুব্রত মন্ডল ওরম থাকবে, চিটিংবাজি কেস দিয়েছে তো, ফরজারি কেস। তাহলে এইসব কেস করে জেলে যেতে হবে? জেল অলরেডি, তুমি দেখো না, যারা জেল হয়ে যাবে তো, ফরজারি কেস বুঝতেই পারছো না, পুরো জেল। মিউচুয়াল ফান্ডের কমিশন 20 লাখ টাকার উপরে উঠলে জিএসটি দিতে হবে? ডেফিনেটলি।
মিউচুয়াল ফান্ডের কমিশন, গৌতম দা, আর অন্য ইন্স্যুরেন্সের তো দিতে না হবে না। না নো না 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 না, খালি মিউচুয়াল ফান্ডের কমিশন যদি 20 লাখ টাকার ওপরে ওঠে তাহলে জিএসটি দিতে হবে। ডেফিনেটলি এটা জিএসটিটা কত পার্সেন্ট? গৌতম দা, গৌতম দা, ইয়েস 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 গৌতম গৌতম হ্যাঁ দা, সুদীপ দা বলুন। বলছি যে আমি মিটিং এর পরে আপনার সাথে যোগাযোগ করে আমি ওনার সাথে কথা মানে দেখা করার জন্য আমি না না টাইম আমি এখানে দেখুন, এখানে কোনো হাইড অ্যান্ড সিক নেই। না না না, হি ইজ আমি আওয়ার expert in for ICA members and MFD হ্যাঁ ও friends, MFD হ্যাঁ friends who are interested to do. He definitely আমি এখানে লুকোচুপার কিছু নেই, এখানে না সবাই না, আমি ভিকটিম। কমিউনিকেট কিভাবে করবো? আমি তো ওনার সাথে কোনো কিছু কমিউনিকেট আমার নেই। এখনই স্যারের নাম্বার দিয়ে দেওয়া হবে, স্যারের হ্যাঁ সাথে দিয়ে দিতে ডাইরেক্টলি দিন, ওকে। কমিউনিকেট করবে। আমি আমি তাহলে আমি এখনই নাম্বার দিয়ে দিন, আমি কথা বলবো ওনার সঙ্গে। হ্যাঁ ঠিক আছে, গৌতম সেটা আমি স্যার আমি বুঝিয়ে হেল্প দেবে চাই ওনার, ডেফিনেটলি। আমি ওনার আমি তো হেল্প চাই। বলছি হ্যাঁ, আই এখানে ডিক্লেয়ার। একটা কথা ক্লিয়ারলি বলা হয়েছে, 1 পয়সা কোনো ঘুষ দেবেন না কাউকে, নট এ সিঙ্গেল পাইস। ঘুষ আচ্ছা, দিয়ে গুড এটা ইভিনিং। হবে না। গৌতম আমি বাবু, কমিউনিকেট করবো। আমার ইয়েস একটা সাজেশন, সেটা হ্যাঁ হচ্ছে যে আজকে এক্ষুনি সবাইকে এরকম ভাবে করা যাবে না। আর আমাদের প্রদ্যুম্ন বাবু ভয়ঙ্কর ব্যস্ত মানুষ। হ্যাঁ আপনি যারা যারা চায় তারা আপনার কাছে তাদের রেসপন্ড করতে বলুন, তারপরে আপনি তাদেরকে কানেক্ট করিয়ে দিন। এভাবে এখানে ফোন নাম্বার দিয়ে করে একটু মেস। আর ঠিক এই আছে। ডিসকাশনটা আর কারো কোনো প্রশ্ন থাকলে তাদের আচ্ছা, থেকে আমি কমলেশ দলি হলদিয়া থেকে বলছিলাম। হ্যাঁ বলুন। আচ্ছা, আমার কোশ্চেন হচ্ছে, আমি জিএসটি দিচ্ছি 20 লাখের উপরে আমার ইনকাম আছে। আমার মিউচুয়াল ফান্ড বাদে আদার্স কমিশন ইনকাম আছে, যেমন হচ্ছে আমি প্রাইভেট এফডি সেল করি। তা সেটার ক্ষেত্রে কি আমাকে জিএসটি পে করতে হবে? 1 নম্বর কোশ্চেন। আর 2য় নম্বর কোশ্চেন হচ্ছে, ধরুন আমি ওই যে কমিশন আর্নিং এর উপর যদি জিএসটি পেমেন্ট করি, যে জিএসটিটা পেমেন্ট করব সেটা এই ফিনান্সিয়াল ইয়ারে আমার ইনকাম থেকে বাদ হয়ে ট্যাক্সেশন হবে কিনা। ধরুন আমি 5 লাখ টাকা আদার্স ইনকাম কমিশন যেগুলো যেগুলো অলরেডি জিএসটি পে করিনি, সেগুলো যদি আমি ইয়ে পে করি, তাহলে আমার এই বছরের ইনকাম থেকে ওটা বাদ দিয়ে আমি ক্যালকুলেশন করতে পারবো কিনা? না, আমি আপনাকে বলে রাখি, ফার্স্ট অফ অল জিএসটি যেটা আছে দ্যাট ইজ নট অ্যাপ্লিকেবল অন এলআইসি অ্যান্ড জিআইসি প্রিমিয়াম, বাট ইট ইজ অ্যাপ্লিকেবল অন কমিশন ফ্রম এনি আদার সোর্সেস। রাইট। Okay, 18% is your GST this thing levy. আর জিএসটি নিয়মটা হচ্ছে, আপনার যে কমিশন বিলটা হবে, ধরুন আপনি আজকে এইচডিএফসি মিউচুয়াল ফান্ডের সঙ্গে ডিল করছেন, এইচডিএফসি মিউচুয়াল ফান্ডকে আপনি 3 লাখ টাকার বিল করছেন, ওখানে আপনাকে 18% জিএসটি দিয়ে 3,54,000 টাকার বিল দিতে হবে। GST is not to be paid from your pocket. GST is to be obtained, or GST is to be reimbursed by the company who has appointed you as the agent. এই কথাটা একদম সবার মাথায় নিয়ে নি। জিএসটি কিন্তু আপনারা কেউ আপনাদের পকেট থেকে পে করছেন না, আপনাদের যে ইনকাম তার উপরে আপনারা 18% জিএসটি চাপাচ্ছেন। স্যার কিভাবে রিএম্বার্সমেন্ট করবো? आपका जो बिल है वो बिल, सपोज एक्स अमाउंट का बिल है, वो एक्स अमाउंट का बिल के ऊपर ऐड 9% सीजीएसटी, 9% एसजीएसटी और ऐड 18% आईजीएसटी, ये करके आपको बिल वो म्यूचुअल फंड हाउस या जो भी जिसका भी आप एफडी सेल कर रहे हैं उनको देने पड़ेगा मंथ एंड में जाके। और वो हाउस को आपका वो जीएसटी और वो हाउस आपको टीडीएस डिडक्शन करके आपका पूरा बिल पेमेंट करेंगे आप। और टीडीएस जो डिडक्शन होगा वो भी टीडीएस डिडक्शन होगा ओनली ऑन द टैक्सेबल वैल्यू, नॉट ऑन द इनवॉइस वैल्यू, क्योंकि इनवॉइस वैल्यू में आपका टैक्सेबल वैल्यू प्लस जीएसटी लेके इनवॉइस वैल्यू बनता है। तो म्यूचुअल हाउस जो है, mutual fund house will be deducting TDS on your taxable value. बट एफडी में तो इनवॉइस नहीं देता है, ओनली अमाउंट दे देता है। जीएसटी नंबर देने से क्या इनवॉइस देगा? एकदम, आप सीधा उनको बोलिएगा कि ये मेरा जीएसटी है, आप मेरा जो बनता है कमीशन, ये कमीशन के ऊपर 18% जीएसटी आप चार्ज कीजिए करके जो बनता है वो आप बिलिंग कीजिए उनके ऊपर।
राइट। देखिए, आप लोग को बिल इश्यू करने पड़ेगा टू द रेस्पेक्टिव हाउसेस। नहीं, यू म्यूचुअल हैव फंड का टू। तो इनवॉइस आता है कैम्स कार्वी से, बट एफडी का तो बिल हम लोग रेज नहीं करते हैं। बनाना नहीं, पड़ेगा बॉस, बनाना एफडी का भी पड़ेगा, बनाना पड़ेगा। बनाना पड़ेगा। हाँ, सर और मेरा एक क्वेश्चन था। ये सब आपका B2B होगा, क्योंकि जो हाउस से आप डील कर रहे हो उनका भी रजिस्ट्रेशन होगा। राइट। और ये जो आप जीएसटी दे रहे हो, मैंने जीएसटी चार्ज कर रहे हो, वो लोग उसका इनपुट लेंगे। तो राइट। आप अगर जीएसटी चार्ज नहीं करोगे तो उनका वो रिवर्स चार्ज मैकेनिज्म में आपको पेमेंट करने पड़ेगा। वो लोग वो नहीं करेंगे वैसे। सर मेरा एक क्वेश्चन था। हाँ, एक्चुअली मेरे को जीएसटी ने नोटिस किया है, मगर वो प्लेन समन भेजा है, कोई सेक्शन नहीं लगाया है। ठीक है। तो मेरे को 17-18 से वो लोग भेजा है, टोटल करके 82 लाख ऐसा कोई समन भेजा है, मगर मैंने जीएसटी अभी लिया है। 30 जुलाई को मैंने जीएसटी लिया है। मेरा ये क्वेश्चन है 20,000 और 2020 और 21 से मेरा जीएसटी आ रहा है, तो मेरा को क्या जीएसटी और विथ पेनल्टी विद इंटरेस्ट देना पड़ेगा, क्या सिर्फ जीएसटी देने से ही चलेगा? देखिए, मैं आपका बात के ऊपर मैं आपको कोई भी एडवाइस नहीं दे पाऊंगा, बिकॉज फॉर अंडरस्टैंडिंग योर प्रॉब्लम आई हैव टू नो कि आपका कितना टर्नओवर था कौन सा साल में, वो ना, आप मेरा हमको दीजिए। 2020 से 21 साल से मेरा 20 लाख से ऊपर है। नहीं, 2017 में कितना था, 2017-18 में कितना था, 18-19 में कितना था? 17-18 18-19 19 20 में मेरा 20 लाख का नीचे था। 20 लाख का नीचे था, और 20 हाँ, लाख 20-21 में जाके 20 लाख का ऊपर हुआ है। ऊपर तो हुआ है। जब हाँ, जब 20 लाख का ऊपर हुआ है तब आपने क्यों नहीं रजिस्ट्रेशन लिया? उस समय रजिस्ट्रेशन लिया नहीं, क्योंकि वो क्या हुआ? उस टाइम मेरा घर में मेरा जो बुजुर्ग आदमी का ब्रेन ऑपरेशन हुआ था, इसीलिए उस सर टाइम हम लोग देखिए, कोई परेशान ये थे। मानेगा नहीं। आप कमाई कर सकते हो, और जो सरकारी कानून है उसको आप मान नहीं रहे हो, ये कोई मानेगा नहीं। ये जो चीज है ना, ये हम लोग को समझने पड़ेगा कि सरकार ने जो कानून लाता है वो कानून हम लोग को मानने के लिए लाता है। हम लोग को यस तो सर। उसमें उसमें हम लोग को तो काफी रिलैक्सेशन देता है। वो तो बोल सकते थे कि नहीं, एक पैसा भी अगर आपका इनकम होगा तो उसमें भी आपको जीएसटी करना पड़ेगा, लेकिन वो ऐसा नहीं किया। क्यों नहीं किया? बिकॉज 20 लाख का नीचे जिसका इनकम है उनको वो परेशान नहीं करना चाहते थे। वो ओके। 20 लाख का नीचे में किसी को परेशान नहीं करना चाहते थे, इसलिए वो 20 लाख का जो थ्रेशोल्ड स्लैब है, लिमिट है वो लगा। स्लैब लगाया तो है। तो ये उनका जो केस है, सर, इनका थोड़ा कुछ वेव कर सकते हैं हम लोग, कोशिश करके। देखिए, एक ही तो मैं आपको बोल रहा हूँ कि हमको उनका नोटिस देखने पड़ेगा, हाँ, और हमको उनका पूरा एनालिसिस देखने पड़ेगा। मैंने जो फॉर्मेट दिया है वो हाँ, फॉर्मेट में भर के वो लोग अगर देंगे तो उसमें इंडिविजुअल केस हमको समझ में आएगा। तो उस हिसाब से मैं इंडिविजुअली आप लोग को डील कर सकता हूँ। नहीं तो इट कैनॉट बी dealt in a plural manner, this problem, it will be dealt in an individual this perspective. आपका जो है, आपका यहाँ पे 20-21 का जो थ्रेशोल्ड लिमिट है, 20-21 में आपका क्रॉस हुआ है। तो 20-21 ये से सर। 20-21 से हमको कुछ करने का नहीं है। वहां पे टैक्स आपको देना ही पड़ेगा। वहां पे ना, रिलैक्सेशन कहाँ पे ले जा सकते हैं कि सर देखिए, मेरा 17-18 से लेके 19-20 तक मेरा थ्रेशोल्ड लिमिट का नीचे में रहा, इसलिए मैंने नहीं लिया था। आप इसको छोड़ दीजिए, ये रेट्रोस्पेक्टिव इफेक्ट मत कीजिए, आप प्रोस्पेक्टिव इफेक्ट में आइए। ऐसा करके आपको प्लीड करना पड़ेगा। ऑफिसर लोग भी बुरा नहीं होता है, ऑफिसर लोग भी चाहता है कि आप लोग को हेल्प करे कानून।
ना, ऑफिसर लोग ने हमको बोला है, हम गया था ऑफिस, तो ऑफिसर लोगों ने हमको बोला कि ठीक है, जिस साल में आपका लग रहा है उसी साल में जो एक्स्ट्रा हो रहा है एग्जैक्टली 20 साल, एग्जैक्टली 20 लाख का ऊपर जो हो रहा है, उस साल आपको 20 लाख का ऊपर को जीएसटी और इंटरेस्ट और पेनल्टी देना पड़ेगा। और फिर हाँ अगले साल से आपको पूरा जीएसटी, इंटरेस्ट और पेनल्टी। तो हम लोग राइट पूछ रहे हैं राइट कि तो पेनल्टी और इंटरेस्ट की देना ही पड़ेगा, वो कोई मुकुट नहीं हो सकता। नहीं नहीं नहीं, पहला साल में हम लोग, वही तो हम लोग का चीज है कि समझना है कितना आपका है, और उस हिसाब से उनको बोलना है कि देखो ये साल में मेरा नहीं था, ये साल में तुम लोग मत करो। 20-21 से तुम जो भी टैक्स लेना है ले लो, 20-21, 21-22, 22-23, 23-24, जो भी टैक्स लेना है ले लो, जो भी इंटरेस्ट लेना है ले लो, जो भी पेनल्टी लेना है ले लो, बट 17-18 से मत खींचो इसको। 17-18 से वो नहीं मांग रहा है, जिस साल से हुआ है उसी साल से वो तो मांग रहा है, हमको वही बोला तो, था। बस बस तब क्या है, तब तो कोई प्रॉब्लम नहीं है, ये तो देना ही पड़ेगा आपको, इसमें कोई छुटकारा नहीं है, पेनल्टी और इंटरेस्ट देना ही पड़ेगा जिस देना साल ही से लग पड़ेगा, रहा है। देना ही पड़ेगा। अच्छा। सर मैं पूछ रहा था, और ये इनपुट मिलता देखिए है। आपको क्यों देने पड़ रहा है, आपको इसलिए देने पड़ रहा है, आप पूरा पूरी डिफॉल्ट किया है। पूरा पूरी डिफॉल्टर है, हाँ, इसीलिए देना। दैट तो इज मैं व्हाई यू और विल एक बी पनिश्ड। अगर और अगर एक किसी ने, मैं ये भी बोल देता हूँ यहाँ पे, अगर किसी ने रजिस्ट्रेशन ले लिया, रजिस्ट्रेशन लेने हाँ, के बाद में कोई कोई साल में थोड़ा शॉर्ट जीएसटी चार्ज किया और शॉर्ट जीएसटी फाइल किया, उसमें क्या है, उसमें आप लोग का पास प्रावधान था अप टू 2024 31 जनवरी तक एमनेस्टी स्कीम था उसमें जाने का। देखिए आप लोग का पास जो नोटिस आना चालू हुआ, ये एमनेस्टी स्कीम जब खत्म हुआ उसका बाद में ही आना चालू हुआ। गवर्नमेंट आप लोग के लिए एमनेस्टी स्कीम भी लेके आया था। अच्छा। आप लोग का जो कंसल्टेंट है उनको ये जानकारी होना चाहिए था कि गवर्नमेंट का एमनेस्टी स्कीम आया है, उस अनुसार आप लोगों को उनको जानकारी देना था, चाहिए था। एक्चुअली मैं और एक क्वेश्चन पूछना था कि जो हम लोग जीएसटी जब देंगे तो उस साल का जो इनकम टैक्स है, बैक का जो इनकम टैक्स है, उसमें कोई इफेक्ट पड़ेगा क्या? इनकम टैक्स साइट में कोई जाके कोई इफेक्ट पड़ेगा? देखिए इनकम टैक्स एंड जीएसटी, इनकम टैक्स में आप जो रिटर्न भर रहे हो और जीएसटी में जो आप डिक्लेयर कर रहे हो, दोनों मिसमैच हो जाएगा तब भी प्रॉब्लम हो जाएगा, तब भी जाके आपका प्रॉब्लम हो जाएगा। सो इफ यू हैव डिस्क्लोज समथिंग इन द इनकम टैक्स एंड इफ यू आर नॉट डिस्क्लोजिंग समथिंग इन जीएसटी, then you have to be very careful. You will face scrutiny from both the departments. सर जो हम लोग ओके। जीएसटी पे कर रहे हैं अभी, उस पे हम लोग इनपुट क्रेडिट ले सकते हैं सर? इसमें जो हम जीएसटी अभी पे कर रहे हैं, जीएसटी जो पे कर रहे हैं, उस पे हम लोग इनपुट क्रेडिट ले सकते हैं सर? आप जो पे कर रहे हो जीएसटी, हाँ, आप इनपुट कैसे दोगे? बिल्स बिल्स रेज कर आप सकते हैं। आपका जो जीएसटी है वो तो रीइंबर्समेंट आ रहा है आपका पास, ओके यू आर गेटिंग द रीइंबर्समेंट, यू ओके। आर चार्जिंग जीएसटी ऑन द म्यूचुअल फंड हाउस। और सर वो देना ही पड़ता है क्या म्यूचुअल फंड को? ऑफ कोर्स, और वो तो हम म्यूचुअल फंड हाउस वो जीएसटी का ऊपर इनपुट लेंगे। तो दिया नहीं हो शायद, हमारा सीए बोला भी नहीं था। तो इसीलिए तो आपको नोटिस आया। हम दिया, इसके बावजूद भी हमारे पास नोटिस इसलिए ही आया ना। हाँ, तो अभी क्या करें उसके लिए? আচ্ছা, আমি সবাইকে অনুরোধ করছি, কি একটা জিনিস বলি, দেখুন, যখন কোনো নোটিশ হয় নিশ্চয়ই কোথাও না কোথাও ভুল আছে, সেই জন্যই নোটিশটা হয়েছে। হ্যাঁ, এবার ভুলের সাথে আরো কিছু অ্যাড করে দেয়, এবার সেগুলোকে যেগুলো রেকটিফাই করা যায় সেটা করা যাবে। এখন যারা যারা চাইছেন এর প্রতিকার করতে, মানে আমাদের আইকা থ্রু দিয়ে, তো তারা ওই যে যে ফরম্যাটটা দিয়ে আছে ওই ফরম্যাটটা ফিল আপ করে স্যারকে দিলে স্যার ওটা প্রত্যেকের জন্য আলাদা আলাদা করে যে অ্যাকচুয়াল যেটা হবে কি করতে হবে সেটা করে দেবে।
এবং তার জন্য যা প্রফেশনাল ফিস সেটা স্যারের সাথে যারা যারা ইন্টারেস্ট আমি তাকে কমিউনিকেট করিয়ে দেবো ডাইরেক্টলি, তখন সেটা করে নিতে পারবেন। গোদামদা আদারওয়াইজ কিন্তু হ্যাঁ, ইয়েস বলুন। গোদামদা হ্যালো, হ্যাঁ বলুন। বলছি যে তাহলে আমরা তো সব পাঠিয়ে দিয়েছি, আমি আমার কাছে তো কোনো নোটিশও আসেনি, কিছু আসেনি, কিন্তু আমি দিয়ে দিতে চাই, আমি ক্লিয়ার থাকতে। আপনি ক্লিয়ার থাকতে চান, আপনি স্যারের সাথে কথা বলে নেবেন, আপনার যা ডেটা আছে সেটা নিয়ে স্যারের সাথে অ্যাপয়েন্টমেন্ট করে, এগুলো প্রত্যেকের আজ হোক কাল হোক কিন্তু প্রবলেম একটা বড় জায়গা আসছে। হ্যাঁ, তো এটা নোটিশ কিন্তু ওরা একের পর এক দিচ্ছে। কালকেও একটা গতকালকে একটা স্পিড পোস্ট এসছে, সে আমাকে পাঠালো, মানে এবার এখন ব্যাপারটা আসছে। তো সেই জন্য যারা চাইছেন এর সলিউশন, তো তারা কিন্তু আপনার ওই ফরম্যাটটা ফিল আপ করে আমি স্যারকে দেবো, স্যারের সাথে ডাইরেক্টলি কমিউনিকেট করে সেটা করে নেবেন, সেই কোনো অসুবিধা নেই। এবার আমার উকিল তো প্রথমে না বলেছিল যে করতে হবে না, জিএসটি রিটার্ন দিতে হবে না, এখন বলছে যে না তোমাকে ওটা করতে হবে, তার ব্যবস্থা আমি করে দেবো। আমি বললাম আমি আইকার সঙ্গে ঢুকে গেছি, হ্যাঁ বলে ঠিক আছে, ওখানে যদি না হয় এটা। তাহলে তুমি আপনি তো এই যে শিলিগুড়ির দাদার কথা দেখতে পাচ্ছেন, তো উনি ভোরেও আজকে পেনাল্টি খেয়েছেন, আজকে যে কোনো কারণে ওনাকে ঠিকমতো গাইড করতে পারেনি। আজকে যে শিলিগুড়িতে যারা কেস খেয়েছে তারা তো পয়সা দিয়েছে, তাই আর পরে আবার খেয়েছে, তার মানে কি কোথাও না কোথাও তার ল্যাক অফ নলেজ আছে। নিশ্চয়ই, তাহলে স্যার ভুল করেছিল, আমাকে বলেনি, অ্যাডভাইস করেনি। ওইটাই তো বলছি। এবার যদি আপনার ডাক্তার যদি প্রেসক্রিপশন ভুল করে, ওষুধ যদি ভুল দেয়, তার কষ্ট তো পেতে হয় পেশেন্টকেই। আপনি তো পেশেন্ট, আমাকে একবারও বলেনি বিষয়টা। হ্যাঁ, তো তাহলে এটা কি করার আছে? আচ্ছা, গৌতম বাবু, আপনার মিটিংটা আবার 2 মিনিট 2.5 মিনিটের মধ্যে বন্ধ হয়ে যাবে। আমি সবাইকে অনুরোধ করছি, কারণ চৌধুরী সাহেব অলরেডি 1 ঘন্টা স্পেন্ড করেছেন। উনি অত্যন্ত ব্যস্ত মানুষ, আমি জানি পার্সোনালি। আপনাকে রিকোয়েস্ট করবো, আপনি ডেটাগুলো কালেকশন করে আপনি ওনাকে পার্সোনালি যোগাযোগ করুন, বা যারা করতে চায় ডাইরেক্টলি যোগাযোগ করিয়ে দিন, তাহলে সলিউশনটা পাবে। হ্যাঁ, সলিউশনটা হবে। হ্যাঁ, ঠিক আছে। গৌতমবাবু, আপনি তাহলে মিটিংটা এন্ড করুন এক্ষুনি। না, ও তো 2 মিনিটে 1 মিনিটে এমনি এন্ড হয়ে যাবে। তো আমি সেই জন্য সবাইকে অনুরোধ করব, যারা সত্যি প্রয়োজন মনে করছেন, আমরা পাশে আছি, সঙ্গে আছি। এটুকুনি বলতে পারি, কোনো মিসলিড বা মিসগাইড বা কোনো আপনার কোনো যেটা ঘুষ দেয়া বলে বাংলা ভাষায়, সেটা আপনাকে দিতে হবে না, এইটুকুনি বলতে পারি। এটাই হচ্ছে সবচেয়ে বড় জিনিস। তো থ্যাংক ইউ সো মাচ, স্যারকেও জানাচ্ছি। যারা আছেন আপনার ডেটা দিন, যোগাযোগ করুন, কোনো অসুবিধা নেই। এরপরেও ইনকাম ট্যাক্সেরও প্রবলেম আসতে পারে, সেই জন্য বি কেয়ারফুল, সেটাও আপনাকে পাশাপাশি রেডি থাকতে হবে, কারণ বাঘের পরে ফেউ কিন্তু আসে। এই জিএসটি যারা আজকে 25 লাখ 50 লাখ 60 লাখ টাকা পেমেন্ট করছে, তাদের কাছে এবার কিন্তু ইনকাম ট্যাক্সেরও কিন্তু একটা চিঠি আসবে, মিসম্যাচ অফ ফাইলিং। সেই জন্য এই দুটো কম্বিনেশন সমস্ত, যদি কেউ আপনারা এই সার্ভিস পেতে চান বা পরামর্শ পেতে চান, ডেফিনেটলি যোগাযোগ করুন। একটা কথা আমি খালি বলতে চাই সবাইকে। হ্যাঁ বলুন। যে যারা আমার কাছে আসছেন, তারা কিন্তু একটা মাইন্ডসেট নিয়ে আসবেন যে কোনো কিছু আপনাদের লুকোবেন না। ডাক্তারের কাছে গেলে পরে যেমন আপনাকে শরীরে কোথায় কি হচ্ছে সব বলতে হবে, আমাদের কাছে আসলে পরে আপনাদের কিন্তু আপনাদের ফিনান্সিয়াল যা ট্রানজাকশন হয়েছে সব কিছু খোলসা করে বলতে হবে। ওখানে যদি আপনারা কোথাও কিছু মিসিং লিঙ্ক রাখেন, তাহলে পরে কিন্তু আমাদের পক্ষে ইট উইল বি ভেরি ডিফিকাল্ট টু গিভ ইউ আ প্রপার অ্যাপ্রোপ্রিয়েট সাজেশন এন্ড গাইডেন্স and solution also. Absolutely. We call it guidance because solution is involved in the guidance only. Yes. আশা করি সবাই বুঝতে পেরেছি। এক্সট্রিমলি ক্রিটিক্যাল, এই গাইডলাইনটা পাওয়া খুব এক্সট্রিমলি ক্রিটিক্যাল। কারণ যারা ইনকাম ট্যাক্স ম্যাটার ফেস করেছে বা জিএসটি ম্যাটার ফেস করেছে অতীতে, তারা জানে যে কি বিড়ম্বনা। সেজন্য থ্যাংক ইউ অভিজিৎ, তুমি ওই শিলিগুড়ি ওই দিককার না কলটা নিয়ে নাও, যারা চাইবে তাদেরকে আমরা বাঁচাতে হবে। আমাদের সবার সমস্ত মেম্বার